सुंदर हुआ देवास वाला पचरा गीत गाओ तने कहने की छपरा जिला लयदार हो जब हम कह दिले बनी यहाँ के बहुत सुने भैया चाचा जी हाय देख के तिहर करो सुनो सुनो ना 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 ये छेड़ी गांव हमारा अपन गांव हो राउर गांव ना पहले हमार कहे से ना यो करे के निभावे पड़ेला इनके से पूछे के ना पड़ेला साक्ष माने पड़ेला सुनी है नहीं बताएं के कर पहले ही कर हमारा गांव में भी तो स्वागत करम तारा देखी बोल देले ना ना बना के थोड़े तू लोग बताओ तने अब ई जोन गीत रहुआ गावत रहे ए गीत के जोन भाव बा आ छपरा जिला के संगीत से जोन लगाव बा हम 2 मिनट चेक कर चाहता नहीं के देवी माई से प्यार करेला आ के फेसबुक पर अपना गर्लफ्रेंड से प्यार करेला हम यही चेक कर ले यही गीतिए में चेक कर सुनी रुकिए फेसबुक वाला बात मत करी गर्लफ्रेंड से सभी प्यार करेला लेकिन देवी माई के गर्लफ्रेंड से का ताल्लुकात बा ना काहे नहीं ताल्लुकात करी देवी माई से महिषासुर के करी के लोग महिषासुर से प्यार जब देवी माई से ताल्लुकात नहीं खे तो भोजपुरी गीत संगीत में देवी माई के गीत संगीत में बाबू सोना जादू टोना के काहे जोड़ के गावल जाता ना गावे के चाहत ऐसा नहीं पचरे गावे के चाहत रहला ए से हम चेक कर चाहत नहीं राजन भैया हम चाहम के राउ टीम कहां बा पहले रोवे जोन सिलेक्शन करे के बा कॉल राउ टीम हेने के रही कि हेने के बता ले हमार टीम तो जहां से तू छोड़ ना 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 जहां से मन वहां से ले लेबे ना ना सुन जहां से रौरा छोड़ दे ओइजा से हम पकड़ ले हम छोड़म ना हम अगर हाथ उठाएम तो सबे हमारे हो जाए से रउआ के देता नहीं कि रउआ अपन ले ली कौन विधानसभा ले हम कौन विधानसभा हेने के चली जाओ का प्रमोद भैया कौन चले हम जहां खड़ा बने हो जे के हमार ठीक बा हई राउर विधानसभा हो हई हमार हो नु तने हाथवा उठ जाए तो भैया पूरा पूरा अच्छा हो हाथ उठ अभी तो हाथ उठोने ए जे बिना बोलले उठता बोली देखी पुलिस भैया बिना बोलले उठी उतना बोलले के दरकारे ना पड़ काहे कि कहल बा कि ना के हुआ अटल बड़िए ना के हुआ आटी हो आ हटी गड़खा गांव में जब मरद होले खाटी हमको बनावटी लोगों के व्यवहार अच्छे नहीं लगते हमको बनावटी लोगों के व्यवहार अच्छे नहीं लगते ईमान जहाँ बिक जाए वो बाजार अच्छे नहीं लगते दुनिया की चकाचौंध सबको लुभाती है दीपिका ओझा जी लेकिन जिस आंगन में देवी मैया के आगमन पर ऐसा पचरा हो और ताली न बजे वो बाजार अच्छे नहीं लगते नहीं तो सुनिए ये ताली अगर बोल रहे हैं तो यहाँ से ज्यादा बज रहा है आपके यहाँ से कम बज रहा था आपकी तरफ के लोगों के लिए मैं बता दे रही हूँ अभी फिलहाल के लिए कि है माँ तेरे दरबार में आज की शाम काली बिल्ली उजली हो जाए पुरान हो गई ढेरी सुना कलकत्ता जागरण में ढेर दिन से कहता सुनी नया कुछ अरे सुनी बात आज जो तेरे दरबार में ताली ना बजाए हाथ में खुजली हो ना ना तारा मुंहवा पे खुजली हो जाए तो हरे मुंह में कोकुलाहट हो जाए खुजली हमने के भोजपुरी ना कहले जा कोकुलाहट कहले जा भोजपुरी में कहाला नु नोचनी ओकरा कहल जाला भोजपुरी में राज किशोर भैया लेकिन गीत के रुआ पहले गीत गाई आ चेक करी कि रुआ इनका मुंह पे खुजली हो जाए कारण नोचनी हो जी नोचनी अपन टीम के चेक करी हमारी टीम में तैयारी में बा हमार हां चेक करो दिखा दे यूट्यूब वाला भाई नहीं अच्छी आओ तो तनी सभे के इज्जत ओइ जत ताली बाजी जे सभे के उतने नाच के बता दी जत आई रोना सब खातिर को गीत गावतनी भैया हो एक सर्व कर दीजिए हां कि कमर हिलेला हो कमर हिलेला अरे कि स्वर्ग से छोड़ी माई धरती पे आवे कि भक्ति में देखा सब के झुमावे रुको 2 मिनट बैठो चेक होता अपना और पड़े ना 2 मिनट बैठो 2 मिनट बैठो बहू एने बैठो अरे की खुशी में खाना आ सभे की वजह से जितना लोग बैठल बहुत ताली बजाई आ जे लोग खड़ा बहुत नाच के दिखाई बात अब हमारी इज्जत में आके बा सभे के झूम के बताई एक बार आई छपरा जिला के बात बा ए जाके लोग लयदार भाई हम सुनले बानी के बात कहू के बा फोटो तड़ी कैसे का करतरी फोटो तड़ी ताली बजावे खातिर अरे की कमर हिलेला हो कमर हिलेला कमर हिलेला हो कमर
कहाँ बुझाइल सुनाइल भैया ताली ताली तनिको सुनाइल हो गई कहाँ सुनाइल देखो ऐसा बात नहीं सुनो सुनो के ताली बजावत रहे बुझात रहे कि सास पतो चार गो झोटा झोटी करत लोग ये लोग चार गो ऐसे ऐसे अपन वही में घूंघ में घूंघट में करत रहे देखो ताली कैसे बजेला आ किंगा बजावेला छपरा जिला के लोग ताली किंगा अरे तने बजाओ तने हाथ उठा के पूरा पूरा आई का मछवा खड़ा कर लिया पूरा पूरा हाथ का हेलो हेलो एक मिनट अब हमार बारी बा ये धुनम आई है कितिया होई अब देखिए कैसे ताली बाजी रौरा खातिर की चेंज पे दिखा पूछू कदी तब लोग ताली बजे अरे कि टुकु टुकु देखला से कुछ ना होई अरे हाथ उठा सुने ही कइला से कुछ ना होई तो जब ले ताली ना आ जब ले कमर तो जब ले ताली ना टाटा इनकम हज आइडिया जियो काम करना फेल कर जाए दीपिका ओझा जी मुकेश राय को कबूल है छपरा मीठेपुर में इतना ताली कमजोर मुकेश को कबूल नहीं है एक बार शेरा वाली मैया से मोहब्बत करने वाला हाथ खड़ा कर लीजिए चाहे कितना भी बड़ा आदमी हो अब बजा देना राजन भैया धुन बजा देना शिवानी जी बुला ली आई
आई आई आई आई कहे के बा एगो भौजी की बात बापर सैया जी से कहत रही। आई शिवानी भौजी कैसे कि लल